सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में गृह राज्य मंत्री नित्यानंद राय कहलन, देश में एनआरसी लावे के कोई निर्णय अभी न लेवल गए है। एनपीआर लेल भी कोई कागज पत्तर दिखावे के जरूरत न है। महात्मा गांधी पर बीजेपी नेता अनंत हेगड़े विवादित बयान दिलन, जेकरा चलते संसद में विपक्षी भारी हंगामा करलन। एकरा चलते सदन के कार्रवाई रोके भी पड़ल। देश भर में एलआईसी कर्मी केंद्र सरकार के आर्थिक नीति के कड़ा विरोध कैलन और हड़ताल पर जाए के चेतावनी दिलन। शाहीन बाग में गोली चलावे वाला कपिल वैसला आपके सदस्य हलक, ऐसा पुलिस वाला कह रहलन है। राहुल गांधी दिल्ली विधानसभा चुनाव में बीजेपी पर साधलन निशाना। कहलन, मोदी सरकार देश में सब कुछ बेचे पर पड़ल है, कहूं ई सरकार ताजमहल के भी न बेच देवे। दिल्ली चुनाव से पहले अगले 50 करोड़ से बेसी के संपत्ति निर्वाचन आयोग जब्त कैलक है। आपके ऐलान है कि जे ओकर सरकार दिल्ली में बनत त उ भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल करावे लेल सिफारिश करत। दिल्ली चुनाव में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी कहलन, केजरीवाल अभी हनुमान चालीसा पढ़ रहलन है, एक दिन ओवैसी के भी हनुमान चालीसा पढ़े पड़त। शाहीन बाग में एगो 4 महीना के बच्चा के ठंड लगे से मौत हो गया। ओकर माय ई बात स्वीकारलक कि ऊ अपन 4 महीना के बच्चा के साथे शाहीन बाग में धरना प्रदर्शन लेल आयल हल। डिफेंस एक्सपोज के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लखनऊ में शुरुआत करतन। टाटा एयरलाइंस के खरीद लेल तैयार है, जे ऐसन होए त 88 बच्छर बाद फिर से एयरलाइंस टाटा के होए। तरनजीत सिंह सिद्धू बनतन अमेरिकी में भारतीय राजदूत। पटना में दरोगा अभ्यर्थी सभे पर पुलिस कैलक लाठीचार्ज। अभ्यर्थी रिजल्ट रद्द करके सीबीआई से मांग करे के मांग कर रहलन हल। कोरोना वायरस से चीन में मरे वाला के संख्या 426 पहुंचल। उन्हें वुहान शहर एकदम से वीरान हो गए। जापान कोरोना वायरस के डर से अपन 3500 यात्री के क्रूज जहाज पर रखले है। उ सभे के जांच जहाजे पर हो रहा है। मुस्लिम बहुल इंडोनेशिया में सुग्रीव के नाम पर खुलल है पहल हिंदू विश्वविद्यालय। अमेरिका के यूटा में चलल 110 किलोमीटर के रफ्तार से बर्फ वाला तूफान। सगर 3 से 4 फीट बर्फ जम गए। 4 लाख लोग इस तूफान से प्रभावित होलन। हुथी विद्रोही यमन के सेना डिपो पर मिसाइल से हमला कर देलक, जेकरा से डिपो में आग लग गेलक। गया जी में सफाई कर्मी सभे अनिश्चितकालीन हड़ताल पर चल गेलन, जेकरा से शहर में यहाँ वहां गंदगी फैलल है। बीएमपी ग्राउंड गया जी में सेना भर्ती के प्रक्रिया शुरू कर देवल गए। पहला दिन 11 जिला के कुल 2600 अभ्यर्थी दौड़ लगैलन, जेकरा में 251 अभ्यर्थी लिखित परीक्षा लेल चयनित होलन। 5 दिवसीय निष्ठा प्रशिक्षण 2020 गुरुआ बीआरसी में शुरू कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच पहिलका एक दिवसीय मैच आज। ओपनर रोहित शर्मा और शिखर धवन दोनों न खेल रहे हैं। उनका जगह पर पृथ्वी शाह और मयंक अग्रवाल पारी के शुरुआत करतन। अंडर 19 विश्व कप में पहिलका सेमीफाइनल में भारत पाकिस्तान के 10 विकेट से पटकनिया दे देलक। भारत 7वां बार फाइनल में पहुंचलक है। वसीम जाफर रणजी मैच में 12,000 रन बनावे वाला पहला खिलाड़ी बन गया। और जहां तक मौसम के सवाल है, थोड़ा बहुत बदरी है, बाकी मौसम साफ है। अभी ठंडा गिरा, काहे से कि उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र में बर्फ गिर रहा है। ठंडा से बच के रहता थी और चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।